जय जोहार संगवारी हो, आज हमन आप मन ला सुनाबो भेड़िया गांव के चुलन के कहानी। चुलन एक साधारण किसान, फेर ओकर सोच, ओकर मेहनत अउ ओकर जिद असाधारण हे। भेड़िया गांव के धरती ह पुरखों के आशीर्वाद ले भरपूर हे अउ चुलन ह धरती म अपन पसीना बहा के सोना उपजावत हवे। आज बिहान बिहान चुलन अपन गमछा बांधिस, पानी के लोटा लेके खेत दिस निकल परे। सूरज के पहली किरण चुलन के चेहरा म पड़थे अउ मन म एकेच बात गूंजथे, धान बुनना हे, माई के माटी ला हरियर बनाना हे। आज चुलन के पास ट्रैक्टर नइ हे, कर्जा लेके ट्रैक्टर लेना ओकर बस म नइ, फेर ओ हार नइ माने। सरपंच संगी मन ले विनती करके एक दिन बर ट्रैक्टर मांग के लाए हवे। सरपंच के ट्रैक्टर हवे, फेर जोतत हवे चुलन। काबर? काबर के ओकर मन म विश्वास हवे, जे मन खुद अपन खेत जोही, ओही ए धरती ला समझी। चुलन ट्रैक्टर के हत्था पकड़ के जब खेत म उतरथे, तब ओकर आंखी म धान के लहरात हरियर सपना घूमत रहिथे। ट्रैक्टर के घरघराहट, माटी के महक अउ चुलन के माथा म बहत पसीना, ए सब मिल के एक अलख जगाथे। चुलन कहिथे, आज के जमाना म मशीन आगे हवे, लोगन ह मजदूर राख के जोताथे, फेर मोर धरती ला मोर हाथ ले जोतना हे, जइसे मैं ओकर गोद म खेलथंव। फेर संगवारी हो, ट्रैक्टर चलाना कहाँ आसान हे? चुलन ह सीख सीख के चलावत हे। कभू ट्रैक्टर गड़ जाथे, कभू बैलेंस बिगड़ जाथे, फेर ओ हार नइ माने। गांव के लइका मन डहर ले गुजरथे, देखथे, चुलन कका ट्रैक्टर म अकेला काम करत हे। मन म सोचथे, अरे, चुलन कका तो सरपंच के ट्रैक्टर म अपन खेत खुदे जोतत हवे, ये का बात हे? चुलन ह कहिथे, सरपंच के ट्रैक्टर हवे, फेर खेत मोर हवे, माटी मोर हवे, सपना मोर हवे, अउ मेहनत, ओ तो मोर पहचान हे। दिन भर मट्टी के गंध म, धूप म, पसीना म चुलन ह लिपटा रहिथे। खेत के कोना कोना ला ट्रैक्टर ले जोत के ओह शांत होथे। ट्रैक्टर ला रोके के बाद माटी ला हाथ लगा के चुलन कहिथे, अब तू तैयार हो जा मैया, तोर कोरा म अब धान के बेटा खेलही। जुमावती के कहानी सिरिफ खेत जोते के नइ, एक संदेश आय, कोनो संसाधन के कमी हो सकथे, फेर हौसला के कमी नइ होना चाही। सरपंच के ट्रैक्टर म चढ़ के अपन माटी ला जोतना, ओहा अपन जिम्मेदारी के परखा आय। भेड़िया गांव के चुलन आज हमर सब्बो बर एक प्रेरणा बन गे हे। अइसने किसान जे मन अपन मेहनत, अपन धरती अउ अपन सपना म विश्वास करथे, ओमन असली हीरो आय। चलो संगवारी हो, अइसने मेहनत करे वाला किसान मन ला सम्मान करन अउ खुद घलो अपन जीवन म कुछ करे के ठानन। जय किसान, जय माटी, जय छत्तीसगढ़।